ए, सुंदर। भैया। अब तोर बियाह हो गे। तोर बाबूजी खड़े हे, आशीर्वाद ले लूं, जा। जा ज्योति, जा। बाबूजी, अगर तें हमला आशीर्वाद दे नहीं सकस ना बाबूजी, तो अभिशाप दे दे बाबूजी। ओला आशीर्वाद समझ के हम इहां से चल जाबो। ठीक हे, आशीर्वाद मिलही। ए ठाकुर भानु प्रताप, कोई भी आदमी आ जाथे, कोई आदमी ला वापस नहीं करे, बिल्कुल ओला आशीर्वाद दिही, या कुछ दे के इनसे विदा करथे। तोला आशीर्वाद दूहूं, ले चल आशीर्वाद झोंक। और एक बात हे, कभी भी मोर सीमा में कदम मत रखबे। जा, बहुत दूर चले जा, समझे? हे भगवान, देख तो, तें का दोष करे रहे, का नहीं हे, तो मैं नहीं जानंव। तोर बाबूजी ह मोर जैसे अंधरा सूरदास के साथ तोला शादी कर दिस। मैं तोला कहाँ लेके रखंव, काला खवांव, काला पियांव? एक काम करते हैं, जा काकरो इहाँ, बड़े घर के इहाँ जा, नौकर रह जाबे, बर्तन बासन मांज के तें पेट पाल लेबे, अउ कोई अच्छा लड़का देख के तें बना लेबे। शादी होइस तो का होगे, मैं तोला जा छुट्टी देवत हंव, तें मोर संग मत जाव। नहीं स्वामी, जतका समय से माला मोर गले में डाले हो ना, हाँ। ओतका समय से मैं तुंहर अर्धांगिनी बन गेंव। मैं तुंहर दुख सुख के साथी बन गेंव स्वामी। हे भगवान, तें मोर संग जाबेच करबे। हाँ स्वामी। तें मोर संग झन जाव। मैं देख, मैं कहीं परछी में सुत जावत हंव, कहीं रुख खाल्हे में सुत जावत हंव, तोला मैं कहाँ लेके राखंव रानी? ए स्वामी। देख, तैं मोला पहिचाने नहीं हस, मैं तोला जाने नहीं हंव। सियनहा बबा मन कथे कि अपन शादी होले अपन के पत्नी बर एक साड़ी अउ एक साया ब्लाउज देथे कहिथे, लेकिन आज मोर फुटहा करम, मैं शादी होय तो मोर जगह आज एको रुपया नहीं हे। तोर नाव का नाव हवे, ए तो मैं जानत नहीं हंव। मोर नाव ज्योति हे स्वामी। तोर नाव ज्योति हे। ज्योति, चल ए मोर दाई ददा, मोर भाई बहिनी, ए मन ला मैं साड़ी बर मैं भिखिया गाँव ला मांगहूं, अउ तोर बर साड़ी अउ साया लेगहूं। हेलो, बिदेसिनी, ग्राम मौलीखार, एमन के तरफ ले दुखिनी ज्योति ला देख करके 50 रुपया सप्रेम भेंट करे हें। ओमन के शनिदेव भगवान मनोकामना ला पूर्ण करें और दुख लेके सुख दें हमन ला। चल ज्योति। बोल शनिदेव भगवान की जय। चल ज्योति, ए गांव के दाई ददा मन ला मांगत खात जाबो ज्योति, चल। देखना तेरे लेखे किसी का, देखना तेरे लेखे किसी का, जोड़े से जाते हैं। जन जन के सिया राम लखन बन को जाते हैं। जन जन के सिया राम लखन बन को जाते हैं। तिनका तिनका पत्ता पत्ता। तिनका पत्ता पत्ता। तिनका तिनका पत्ता पत्ता। जोड़े जाते हैं। जन जन के सिया राम लखन बन को जाते हैं। जन जन के सिया राम लखन बन को जाते हैं। ज्योति। हाँ स्वामी। मैं भूख के मारे नहीं बाँचों। अब तो 4 दिन से नहीं खाए हँव ज्योति। मोला बहुत प्यास लगत हे ज्योति। ते मोला पानी एक गिलास पिया दे ज्योति। अच्छा होतिस ज्योति। हाँ स्वामी, ए जगह बैठे रहो, मैं अभी पानी लेके आत हूँ। जल्दी आबे ज्योति। काका! काका कबाड़िया, मुकाम फतेहपुर, जिला भागलपुर, स्टेट बिहार। ये बिहारी खैनी खाता है और साला काचा मांस खाएगा। ए, दुर्घटना मतलब एक्सीडेंट। ऐ ऊपर वाले, बस मुझ पर इतना ही रहम करना कि कोई एक अच्छे से चिड़िया का जुगाड़ हो जाए, साला जी भर कर मैं शिकार कर लूं। साका कबाड़िया। वाह, छमा छम। मा। साका, साका कबाड़िया, मुकाम फतेहपुर, जिला भागलपुर, स्टेट बिहार। भैया, मोला जान दे भैया, मैं तोर का बिगाड़े हूँ भैया, मैं तोर का बिगाड़े हूँ? ना, ना, ना रे ना, भैया ना, अगर बोलना है तो सैया बोल दे। ए छमा छमा, कसम पैदा करने वाले की, तू मेरे साथ चल, मैं तुझे रानी बना के रखूंगा। नहीं भैया, मैं तोर पाँव परत हूँ भैया, मोला छोड़ दे। तो मैं तुझे छोड़ दूंगा। ओके, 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 मैं तुझे छोड़ दिया, जा। अगर किसी को पाँव पड़ने से साला अगर ये जन्नत मिल जाता है, तो कसम पैदा करने वाले की, ए छमा छमा, मैं तेरी पाँव पड़ता हूँ, तू मेरी हो जा। नहीं। साका कबाड़िया नाम है मेरा। और एक बार जब किसी चीज को पसंद कर लिए साका, कसम पैदा करने वाले की, छोड़ता नहीं रे। नहीं भैया, मोला भगवान के लिए छोड़ दे, ते मोर पर रहम कर। ए छमा छमा, ये साका कबाड़िया है, साका कबाड़िया। और साका कबाड़िया के पास कोई दया धर्म नहीं। साका एक शैतान, एक हैवान है। अगर तू सीधे तरीके से मेरे साथ नहीं गई, कसम पैदा करने वाले की, मैं तुझे यहाँ से अभी इसी वक्त उठा ले जाऊंगा। नहीं। मेरी सब्र का इम्तिहान मत ले। आजा। नहीं। Let's go baby. नहीं। ना, ना सुनने की आदत नहीं। साका कबाड़िया। हे भगवान, अतका टाइम हो गे, मोर ज्योति नहीं आथे। ना रे। ज्योति ओ। ज्योति ओ। अरे, कैसे अतका टाइम हो गे, का करत हे? वाह रे छम्मा छम्मा, वाह। कसम पैदा करने वाले की, अरे तेरे काटने पर इतनी मिठास है, तो जरा तू सोच, अगर तू मुझे मिल जाए। ना, ना, ना। ए, ये साका का इलाका है, साका। तो जहां जहां जाएगी, तेरे मौत बनकर तेरे पीछे पीछे आऊंगा। ओ, छमा, छमा। स्वामी, चलो स्वामी, हम यहाँ नहीं रुकन स्वामी, चलो, चलो। ए, छमा, छमा। कौन है? कौन है ज्योति? का हो गे? ज्योति? कौन है? कौन है भैया? मोर ज्योति का गलती कर डारिस? भैया, तोर हाथ पाँव जोड़त हँव, मोर ज्योति के लिए मैं तोला माफी मांगत हँव भैया, छोड़ दे। वाह, वाह रे ऊपर वाले, वाह। एक अंधा, ए छमा छमा, एक अंधा तेरी रक्षा कर पाएगा ना? अबे! भैया, छोड़ दे, मोर ज्योति के लिए मैं हाथ पाँव जोड़त हँव भैया, छोड़ दे, तोर हाथ पाँव जोड़त हँव भैया। भैया, हमन मांग टांग के खाने वाला हन भैया, छोड़ दे। अबे, तू साला तेरी रक्षा कर नहीं पाएगा। तू तेरी हिफाजत कर नहीं पाएगा। दूसरे के सहारा साला अपना जीवन ठीक कर रहा है और तू मेरी छम्मा छम्मा की क्या रक्षा करेगा रे? नहीं भैया, मोर जाते का गलती करे, मैं माफी मांगत हूँ भैया, छोड़ दे ना भैया। ठीक है, अगर तुझे जाना है यहाँ से, हाँ। तो मेरी एक बात सुन के जा। का बात भैया? मान के चल कि तेरी ये अग्नि परीक्षा है, अगर तू इस परीक्षा में पास हो गया तो मैं तुझे जाने दूंगा। हाँ, का परीक्षा लेबे भैया मोर अंधरा टंडवा के साथ? अबे! हाँ। अंधा! हाँ। देख। अरे तू देख कहाँ से पाएगा, तू तो अंधा है ना, अंधा। हाँ। अबे सुन, ये मेरी दारू की बाटल है। दारू की बोतल? हाँ, हाँ, ये मेरी दारू की बाटल है। भैया, मैं नहीं पियों, मैं जिंदगी में नहीं पियों भैया। अगर तू इसे ढूंढ कर मेरे हाथों में थमा देगा, तो मैं तुझे यहाँ से जाने दूंगा। बस इतने से बात? भैया, मोर ज्योति के लिए मोर जान भी दे बर मैं तैयार हूँ। दारू की बोतल हर का हे, मैं तोर दारू की बोतल ला मैं ढूंढिहूँ। अच्छा। ढूंढिहूँ। तो ठीक है। हाँ। ले ढूंढ, ढूंढ, ले। हाँ, हाँ। ठीक है भैया, मैं ढूंढिहूँ। छमा छमा। पाखा खुआ। ଲୁଚି ଲୁଚି ଖାଇବି। ଏ ଦୁନିଆ ଲୋକ ଦେଖିବେ, ଲୋକେ କୁମ୍ପି କୁମ୍ପି ଖାଇବି ସାଲା। ले भैया, तोर दारू के बोतल ले ले, ले ले, अब छोड़ दे, हमन ला जान दे भैया, जान दे, तोर हाथ पाँव जोड़त हँव भैया। जा, जा, जा। हाँ। चला जा। भैया अच्छा आदमी। चल, चल ज्योति, चल। चल ज्योति, चल। छमा, छमा। का होगे गा? अहो, का होगे भैया? का होगे? ना, ना, ना। अरे, मैं कोई हरिश्चंद्र का औलाद नहीं, जो मैं बोलूंगा वही करूंगा। साका कबाड़िया। तो तैं नहीं जानथस, तैं नहीं छोड़स। अतना जल्लाद। अरे, जल्लादों का जल्लाद हूँ मैं। अतना बेईमान। बेईमानों का बेईमान हूँ मैं। अतना गद्दार। गद्दारों का गद्दार। अबे सुन, साला ମୋ ମା ମତେ କହୁଥିଲା। ମୋ ମା ମତେ କହୁଥିଲା, ମୁଁ ଗୁଟିଏ ସାଲା ଚୁତିଆ ପିଲା ବେ। हे भगवान, अतना दिन से तोला पूजा करेंव प्रभु, सच्चा दिल से मैं पूजा करेंव प्रभु, तैं मोला आज मोर ज्योति ला अउ मोला तैं बचा प्रभु, नहीं तो मैं आज मानिहूँ कि संसार में भगवान नहीं हे कहिके मानिहूँ प्रभु। अबे भगवान के पुजारी, अगर तेरी भगवान में इतनी शक्ति है, हाँ। अगर तेरा भगवान अभी भी जी रहा है, तू बुला तेरी भगवान को। मोर भगवान मैं भी देखूंगा, ऐसा तेरा कौन सा भगवान है जो आज अरे मोर भगवान जरूर आही, जरूर आही। बुला, मैं भी देखूंगा। अगर इस दुनिया में अगर भगवान है तो बुला, आज मेरे हाथों तुझे। अरे भैया, ते मोला मार दे पहले, ओकर बाद ते मोर ज्योति ला लेग जा भैया। मोर जीते जी, मोर ज्योति ला मैं तोला टच करन भी नहीं दूंगा। अगर तुझे मरने की इतनी जल्दी है, तो ले, तेरी मौत तेरे सामने। नहीं बाबू, ऐसे मत कर बाबू, तोला मोर इज्जत चाहिए ना? ठीक हे बाबू, अपन हवस पूरी कर ले, लेकिन मोर स्वामी ला छोड़ दे। अरे हट ज्योति, तैं इज्जत के बात बोलथस ज्योति, मोर जीते जी तोर अंधरा सूरदास हवे तोर सामने मा, पहले मुकाबला करही, पहले मोरे अंधरा के साथ ए मुकाबला करही जल्लाद। ए भैया, ते पहले मोला ते मार, ओकर बाद ते मोर ज्योति ला लेग जा भैया, लेग जा, जा। मोर ज्योति के लिए मोर सीना खुला है। मरिबो रे, मोर हाथों रे मरिबो। साला, तड़पा तड़पा के मारूंगा मैं तुझे। मार भैया मार, तोला जितना भी तोर जी चाहत ले ते मार, लेकिन मार दे भैया। ले, अगर तुझे मरने की इतनी जल्दी है, बहुत दिन से ये मेरा खंजर खून की प्यासा था। आज पूरा होकर रहेगा रे। ए भाई श्याम, अभी तेरा मोर भाई श्याम, ते मोला बचाते, का करियो? ए, ये श्याम कौन है बे? श्याम? ते कैसे जानत हस श्याम ला? अबे मैंने कहा कि श्याम कौन है? श्याम, श्याम मोर भाई है। सुन, तब पूछत हस ना, तब बतात हंव। कुंभ के मेला में गए रहेन हमन दोनों भाई मेला देखे बर। मोर भाई 15-17 साल के रहिस हे, उहाँ बिछड़ गे मोर भाई। ओही दिन से मैं मोर भाई ला खोजत खोजत रो रो के मोर आँखी हर खराब हो गे गा। ओही मोर श्याम भाई ला मैं पूछत हों गा मालिक, मोला ते रहम कर, मोर ज्योति ला मोला छोड़ दे भैया। ए, तेरा नाम क्या है? मोर नाम, मोर नाम, मोर नाम सुंदर है भैया, सुंदर है, सुंदर हवे मोर नाम। सुंदर है तेरा नाम? हाँ। हाँ, श्याम सुंदर, श्याम सुंदर। ए, हाँ। तू सच में सुंदर है? अरे, मैं अंधरा आदमी, सूरदास आदमी, मैं जिंदगी में झूठ नहीं बोले हूँ। मोर नाम सुंदर है, सुंदर है। ए, वो तेरा श्याम कोई दूसर नहीं है। वो बदनसीब श्याम। अरे मैं हूँ ना, मैं, मैं तो श्याम। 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 अरे हाँ। अरे हाँ। श्याम, ते श्याम नहीं हो, ते श्याम, ते श्याम नहीं हो। काबर? मोर श्याम ला मैं ऐसे संस्कार नहीं दे रहेंव। मोर श्याम ऐसे गलत काम नहीं करे। मोर श्याम कभी गलत काम नहीं करे। ककरो बहू बेटी के इज्जत लूटना, डाका डालना, ये मोर भाई कभी नहीं करे। ते झूठ बोलत हस। अरे चुप! तैं कुछ नहीं जानस। अगर सुने मा तोर आत्मा ठंडक पहुंचही त तैं सुन कि श्याम से शाखा कैसे काबर बने हवय। कोई भी इंसान अपन के माँ के कोख ले कोई गुंडा बन के नहीं जन्मे। हाँ। कोई मवाली बन के नहीं जन्मे। हाँ। कोई राक्षस बन के नहीं जन्मे। हाँ। बस बनाथे तो ये साला ये दुनिया के मनखे। हाँ। अरे गरीब घर में जन्म लेके आना, गंदी नाली के कीड़ा कहा जाथे। हाँ। गरीब घर में जन्म लेके आना सबसे बड़ी पाप। आज के दुनिया में जेकर शोहरत, जेकर धन दौलत हवे, ओकर रुतबा चलथे। जतिक दिन में श्याम बन के अपन के दिन ल बितात रहे हों, कुकुर बरोबर ठोकर खात रहे हों। लेकिन जब से मैं अपन आप ला शाखा के रूप में ढाले हों, तो यही दुनिया के मनखे मोर पैर तले अपन के दिन ल बितात हे। लेकिन अतेक मान के चल। तो तैं श्याम अस, तैं सही में श्याम अस, तैं श्याम नहीं हो। अगर तैं श्याम अस, तो मैं एक बात तोला पूछहूं, तैं बताबे? अरे जो पूछना है तैं मोला पूछ। मैं तोला, तैं तो श्याम अस, मैं तोला कौन सा चीज में तोला रखे बर दे रहेंव मोर भाई? तैं बता सकबे? हैं? सुन। बता सकबे? तो सुन, तैं वही चीज ला तैं पूछना चाहत हस, जेमा बचपन से तोर हमर के अउ माँ बाबूजी के साथ तस्वीर रहिस। हैं? तैं वही लॉकेट के बारे में तैं जानना चाहत हस? हैं? जेन ला माँ बाबूजी महादेव के लॉकेट पहना रहिन। हाँ। अगर तैं देख सकत हस तो देख, अभी भी, आज भी मोर गले में वही महादेव के लॉकेट हवय। भाई, भाई श्याम, हाँ। भाई श्याम, मैं भाई, भाई, भाई। तोला मैं कहाँ नहीं खोजेंव मोर भाई, कतना बड़ा हो गया तेरा मोर भाई। अरे, तैं नहीं जानस कि मैं तोर बर कतेक तड़पे हों, न जाने कहाँ कहाँ मैं तोला ढूंढे। नहीं, मैं तोला कहाँ नहीं खोजेंव रे मोर भाई, रो रो के मोर आँखी खराब हो गे भाई। का करंव मोर भाई श्याम? एक बात हे भकला। हाँ। एहा तोला अपन स्वामी स्वामी करके पुकारत रहिस। का सच म एकर साथ तोर शादी हो चुके हे? हे भाई श्याम, ये तोर भाभी ज्योति हे। तोर भाभी ज्योति। अब मैं तोला कौन से चेहरा लेके तोर सामने म आवंव? अउ ये कटी जली जुबान म तोला कैसे कहूं कि तैं मोला माफ कर दे? ना, मैं एक राक्षस, एक शैतान, अउ मोर सजा अतेक आसानी से नहीं। मैं जो गुनाह करे हों तोर ऊपर, ओकर सजा मिलना हे। अउ वो भी जब तक तोर हाथों से मोला सजा नहीं मिलही, तब तक मोर आत्मा ला शांति नहीं मिले। अब्बड़ दिन ले प्यासा हवय, एकर प्यास बुझा दे। पकड़! अरे पकड़! ए, ते का चाहत? अपने आप ला मिटा के ते पाप के प्रायश्चित कर लेबे? हाँ, हाँ, मैं वो राक्षस हरव जो अपन के परिवार ला ही नहीं छोड़िस, अपन एक घर संसार ला बिखेर दिस। मैं तोर ऊपर अतेक जुल्म करे हंव, मोला अतेक आसानी से नहीं, मोला मौत से भी बढ़कर सजा दे। अरे नहीं श्याम, हर समस्या के हल मौत नहीं होय। नहीं, तै बहुत भोली हरस। ये दुनिया के मनखे कहिथे कि भाभी माँ के समान होथे, और मैं वो राक्षस हरव जो मैं बिना सोचे समझे मैं तोर पर अतेक अत्याचार करे हंव, ओकर बावजूद तै मोला माफ करे मा तुले हवस। मैं जानत हंव श्याम, एमे तोर कोनो गलती नहीं हे, गलती तो तोर परिस्थिति के हरे। हाँ, जब मैं अपन के होश ला संभालेंव, तो एक अनाथ आश्रम मा इही दुनिया के मनखे मोर नाम रखे रहिन नाजायज, यतीम, हरामी। काबर माँ के पता नहीं रहिस ना, ना बाप के पता नहीं रहिस। बड़ा ही प्यारा नाम दे के रखे रहिस ये दुनिया के मनखे, अनाथ के नाम से मैं जाने जावंव। बस कर श्याम, बस कर। ते आज के बाद ये अनाथ शब्द ला अपन मुंह से कब्भू मत लाबे। अरे सच्चाई छुप नहीं सके भाभी, अनाथ हरव अउ सारी जिंदगी अनाथ के ही बीतही। नहीं श्याम, ऐसे मत बोल श्याम। देख, आज के बाद मैं तोर माँ हूँ। भाभी। हाँ श्याम। मोर जैसे राक्षस ला ते अपन बेटा माने हस। अरे, मैं बेटा बने के लायक नहीं, बल्कि मैं एक राक्षस हरव। ते मोला श्राप दे। ऐसे मत बोल। अरे, माँ बेटा में कैसे माफी रे? ते बहुत भोली हस। आज मैं जानेंव, आज मैं तोला देख के मोर माँ बाप के आज मोला कमी होवत हे। पहली बार ये जीवन में मैं मोर माँ बाप ला याद करे हंव तोला देख के, कि अगर मोर माँ बाप रहितिन, तो ते जैसे मोला एक पल में ते माफ करे हवस, ते मोला एक नेक राह में चले में सिखातेस, तो मोर माँ बाप मोला सच्चा राह दिखातिन। पर भाभी, एक अनाथ हरव ना, अरे अनाथ ला का पता हे कि भला का हरे कि बुरा का हरे। श्याम, ते मोला माँ माने हस ना? हाँ भाभी। ते तोर माँ के हर काम मानबे ना? अगर ते मोर जान भी मांगबे, तो तोर कसम मैं मोर जान निकाल के तोर हथेली मा थमा दूं। श्याम, तो फिर ते कसम खा श्याम, कसम खा, आज के बाद ये सब गलत काम छोड़ देबे ना? भाभी। हाँ। अगर तोर यही इच्छा हवय, तो ठीक हे, मैं अइसन कोई काम नहीं करंव, जेमा तोर मान सम्मान, तोर आत्मा ला ठेस पहुंचे। मैं सारी गलत काम करना छोड़ दूं, पर तैं मोला एक बार सुधरे के तैं मोला मौका दे दे, ताकि मैं ये राक्षस जीवन ला छोड़ के मनखे जीवन जी सकंव। एक बेर। भैया। हाँ भाई साहब। न जाने ते कतेक दिन, कतेक साल ले ते अपन के दिन ला दर दर ठोकर खा के बितात रहे। हाँ। आज के बाद तोर सहारा, तोर परछाई बन के मैं तोर साथ में रहूं। हाँ भाई। अरे, जब मैं भगवान तो कभी देखे नहीं हूँ, लेकिन भगवान के रूप में मैं तोर पूजा करूँ मैं। हाँ भाई। हाँ, चल मोर साथ में। हाँ। भाभी। तेरी आंखों में आंसू है, मेरी आंखों में है ज्वाला। तेरी आंखों में पानी है, मेरी आंखों में है ज्वाला। किसी को आने दूंगा।